कैंसर वाले मोर हवा में भर घलो नहीं सके, बता। वो ना नाम का पता बताए जाके, वह कुकुर सन भुकरत हे। ते मोला नहीं चिन्हे वो? तो बताबे तभे जानहूँ। मैं बैठूला दाई। आई, बैठूला बेटा। ते मोर सास हस का वो? हाँ बेटा। चल पाँव पर। बोला नहीं बेटा। अपन के सास ला पाँव पर कथे दाई। वाह, हमर ददा के। काकी समधिया। अपन के बड़े पाँव परथे कहिके। चल मैं तोर ले बड़े हूँ, चल पाँव पर। ते भले मोर में ऊंच ले बड़े होबे बेटा, लेकिन नत्ता में तोर ले बड़े हों गा। त मैं हा तोर पाँव पर। हाँ। खुशी रह। ओ, हाल घलो अपने परत हे, अब खुशी रह घलो कहत हे दाई। त अघवा के नहीं कहते त वो। चल पाँव पर। ये दे। खुशी रह। हम काट के बचलम सुधारा था सब। ठीक हो? ये बैठो। काय? बिक्कट जन बाढ़ गेस बेटा। हैं, त कइसे नाने चूर रहूं का? हाँ, तू के देखे रहता पूछा था बेटा। हाँ, सब बने बने बेटा। हाँ, बिक्कट चलत हे हमर कोती। त समधी मोर बारे में कहा के नहीं पूछते, नहीं पूछे। हाँ, उड़ी ते पहले ढांक। विधायक बड़का कहाँ चल दी तई? केदे समधी का था? तोर ददा ल का? मोर ददा ला? हाँ। वो अभी जवन पर आज जमात हे दाई घर में। टन्ना खे हो। बने हे ना? हाँ। अउ समधिन का करथे? वो घरे में खुश रहथे, बाकी कुछ नहीं करे हो। हाँ, हाँ, हाँ। ले आओ सुना दा। अउ दाई, हाँ? ते बने बने हस वो? वाह, बने तभे तोर में दम दम ले खड़े हों का? हाँ, ये कहा था। अउ ते के झन रथे? वो रथिन बेटा। हाँ, कोन रथे? मोर बेटी हे गा। ये कहाँ हे? कोन हे, कहाँ हे? उदासा ला का? त तोर तमाशा देखत रहूं, नहीं बुलाऊं मैं, हाँ? ले बुला ना तो। ले, ई कर खड़े रह, मैं बुलाऊं। हाँ, बुला, बुला। ए, उदासा। आ बेटी, आ वो। चिल्ला कथों तोला, चिल्ला कथों। नहीं तो तोरे बेटी जी बुला दा। ये कृष्ण चिल्ला कथों दाई। उदासा करा जा बेटी। चट, चट। चिल्ला। ये उदासा। हाँ, हाँ, मैं तो जौहर होए दिया कहा था। काय रे, दिन भर बुरो बुरो चिल्लात हस या? कहाँ गे रहत रे तोर जौहर होए? सहेली घर बैठे लगे हुए। सहेली घर बैठे, रात दिन तोर सहेली, सहेली। एको दिन तुम कर कान नाक ले चाबू में हाँ ही। कोन आहे, कोन नहीं आहे, कोई ठिकाना हे तोला? आई, कोन आहे दाई? दमांद बाबू आहे बेटी। आई, कोन दमांद या? आई, मोर दमांद बाबू तोर घर वाला। कइसे पगली असन गोठियाथस दाई? का मोर बर बिहाव होही त मोर दमांद आ जाही? बात अइसे नहीं उदासा। कइसे? अते नानचुक नहीं रहिस बेटी? हाँ? अउ दमांद बाबू नानचुक रहिस गा। त तोरो बेकार दोनों झन के बराबर में ननपन में शादी करा डार रही। त मोर शादी हो गे दाई? हाँ बेटी, त ये दे आइस त बता थोरे पहली। जा पानी ला। हाँ भैया। आवत हे दाई। आवत हे बेटा। आ जल्दी ला ना पानी ले। घर में लोटा नहीं है। चल जा त दे, दे ला। ये, अरे दिल मोहनी रे दीवानी बोला, अरे पैहा बना के छोड़े मोला, अरे दगा दे के मारे। पानी भेजवा के खाओ। वही दमांद बाबू हे बेटी। ये रे ना। जा, जा, पानी दे बेटी। का होगे बेटू? का होगे बेटू? चिमक दी। कइसे? बपरा ला 2 मिनट होय आय नहीं हे, वहाँ चिमक दे सोकर बोला। कहाँ चिमके हुई हो? वो नीचे में जाओ कथे। मच्छर चाबी सुई हो। जा बे करा था। जाओ के देखा तब ले दाई यार, कहाँ टाइप से करथे हा? ए, तुंहर घर इसने बोतल में देथो? पहले पूछ ना, कैसे कैसे करा तेला? त ते ओतका संस्कार नहीं दे, ओतका दिन के रखे ते ओला। लोटा मांजे नहीं होता, त कैसे कर डारों मैं? ले जा अंदर कोती लेग दे ओला। अब इही कर कुरकुर भजिया रखे हों झोला में। आई, ये बने करे बैठो। हाँ, हाँ। बड़ देर के हाथ बेटा। हाँ। ना बैठ के हो, ना उठ के होगा। हाँ। त मैं कहत रहेंव, ते उदासा तुम गोठियात रहा, मैं अंदर में चाय पानी बनात हों ना बेटा। हाँ, हाँ, ले जा। हाँ, आ बेटी। सामान ह थोड़ा लेड़गा असन हवे। बने बने रहे। हम भीतर डहन चाय बनात हों। अब कुछ होई बताबे। हाँ? सुनो। का कथे तोर दाई ह? का कथे तोर दाई ह, का था? मैं का गोठियाथे, कहा थे? मने देख ले, वो तो लेड़गा असन हवे। कुछ होत खत्म बताबे। नहीं तो दो चार हो फिर। ओए! ए! अरे पास आओ जानेमन। बुढ़िया क्यों खड़े हो? पास आ जाओ। आओ, आओ, आओ। ए उदासा। का होगे? ए उदासा। बोल ना। तोर का नाम हे या? नाम ला लेते छी, का नाम हे कथे? अरे हाव रे भाई जी, तोर नाम ला लेते हों, का नाम हे कथों का यार? ए उदासा। हाँ? का खाथस, का पीथस, बिक्कट देह बनाथस या। ए उदासा। हाँ? का हे नी, मैं तो लेवाए बर आत हों। त ते मोर संग जाबे त नी जास या? जाहूँ ना। जाबे ना? हाँ। अब मैं तो देखे नी उदासा। माँ कसम का बताऊँ। मोला अइसे लगथे नी उदासा। तोर कल छोड़े चला नी भाई यार। ए उदासा। हाँ? ए तोर दाई ह चाय बनाए गिस का या? हाँ, तो त अलगस ले हमन एक कन सुख दुख गोठिया लेथन कथे यार। ए उदासा। हाँ, बोल ना। एक बात बोलों या? बोल ना। ए उदासा, अरे मन ला मिला के, अरे मोहनी खवा के, अरे बइहा ला बना। उदासा। का होगे? अउ मन ला मिला के, अउ मोहनी खवा के, अउ मोला दीवाना बना। मोला दीवाना बना देना। अपन आगे आगू में अच्छा पागे। लाज शरम आथे नहीं यार। हैं? त मैं जानत हों तो आगे कहिके। आगे कहिके? ये का तुंहर हे करा, ये चीरिया चरित्तर हे? हम ले दे के बिना मर्दोना के प्यार एक कन गढ़ात रहिस हे। अब बीच में झोटा चापा लागे हो। एतिया। राम नारायण जी ह कुकुर कटान कर। बैठो। काय? चाय पत्ती नहीं रहिस हे, तो चाय नहीं बनाओ। ए, उदासा पड़ोसी का ले लाग मोर पिया डरिस। आई। नहीं लागे। मोर बेटी चाय पिया डरिस। हाँ। ले बने। ले काबर हंसते बता। ए, अच्छा काम लगे। का? ए, तुमन चिट्ठी भेजे रहे हो का? चिट्ठी? हाँ। कैसन चिट्ठी का? उदासा लेवा के ले जाहूँ कहिके। हम नहीं भेजे रहेन पहली। त कहत रहिस मोर ददा हा। हाँ। ए, तोर सास घर ले चिट्ठी आ रे बैठुल, त जाओ उदासा लेवा के ला ले कहिके। हाँ, हाँ। मोल भेजे हे। ले, एक रुक तो। हम का जाना रे भाई, बचपन में शादी कर डारे हैं, ननपन में। अउ अभी देखथन ते वहाँ संगत लेड़गा असन दिखत हे। हैं? हमर अतिक सुंदर बेटी ल वहाँ लेड़गा ल देबो। कहाँ बने रही, पनही कंकाल नहीं हे। हम नहीं पहचान पाए जी। हाँ? काला कथस वो? बात अइसन हे बेटा। हाँ। हमर उदासा हा अभी कच्चा शरीर के हे। त आगी म भूंज के पक्की नहीं कर देबो? वइसन नहीं कहत हों बइठू। हमर उदासा हा अभी एक गगरा पानी ला नहीं भर सके ना बेटी। हाँ उदासा। कइसे बात करथस दाई? रोज तो गगरा गगरा पानी लाथो या। वो गगरा गगरा पानी लाथो कहत हों। का हे? मोर बेटी हा मोर बिकट कदर करथे ना बेटी। नी भरे पानी वानी ला। वो गगरा गगरा पानी लाथो कहत हे। बात वइसन घलो नोहे गा। हाँ। हमर उदासा हा एक कप चाय ला घलो नी बना सके ना बेटी। हाँ, उदासा नी बनास वो। कइसे बात करथस दाई? सुबह शाम के चाय ला मीच हर बनाथों या। वो देख, बनाथों कहत दाई बिचारी हा। अब मैं पीथों कहत हों। तोला काढ़ो रे। झूठ घलो नहीं बोल सका। तोला दू चार मिनट जाओ, हम देता हूँ। हमर बेटी हा अभी जा बेटा, ले जाते हैं। वाह, त लेगे ला आंव त कइसे नहीं लेगहूं त वो? वाह, नहीं भेजन कथन त हमर बेटी हा। भेज देन दाई। नहीं भेजन बेटा। भेज दे वो, दादा वाती तू ले भेजे, बार बार थोरे हूँ। नहीं बेटा, हमर उदासा अभी नहीं जाए गा। भेज देन वो। नहीं जाए कथों त। हमर उदासा पूछ ले, वहू नहीं जाए ना बेटी। ए, उदासा, जाबे त नहीं जास या? जाहूँ। चल, तोर दाई गोली मारथे मोर साथ। वाह, वाह उदासा, वाह। तोर दाई धरा देस या, तोर हाथ ला छोड़ के। ते हा बने बने बतात हों। काय? तोला डोकरी हे, छोकरी तोला दिखत नहीं हे? ते काबर पाछू पाछू आत हस? पाछू पाछू आत हस करत हस, हाथ ला धर के खींचत हस। अब तोला बने मया के मारे समझात हों, हमर बेटी नहीं जाए, ठीक हे? त यहू करोनी हे, चाय बर पूछ पूछात हे। वो बिचारी जाहूँ कहत हे, जाहूँ कहत हे, भेज दे कथों दाई। नहीं जाए हमर बेटी ना बेटी, नहीं जात नहीं हे। वो दे। पुछुर पुछुर करत हस। बिचारी खेदार दिस। तोर जौहर होय नहीं तो। जाहूँ कहत हे ते खेद दे भीतरी कोती। नहीं जाए हमर बेटी हा। भेज देन दाई। नहीं भेजों कहत हों ना। भेज देन वो, लेगे ला आंव, भेज देन वो। भेजे लागे? ओ। ले दिया। भेज देन वो। नहीं भेजों। भेज देन वो। नहीं भेजों कहत हों ना। मोर आय बा हो जी फेर मैं। नहीं, कइसे करबे? हैं? मैं तो, मैं भयंकर खतरा आदमी हूँ मैं। हाँ, ये खतरा तो महूँ तोले खतरा हूँ, पूरा बस्ती भर मोर से हिला डारथों, तेला मैं जानहूँ। अरे बस्ती नहीं हिला सकूँ, नहीं हिला सकूँ। कम से कम तोला त हिलाहूँ। मैं हा बता दे हूँ, इहाँ बने बने चल दे, नहीं तोला मार खा गया, कइसे लागथे? भेज देन दाई। भाग यहाँ ले। वैसा मोर खान मत आवे, बता दे हम। तोर। ए, देखा, मोर दिमाग मत चाट दे। नहीं, कइसे करबे? कइसे करबे? हम कुछू नहीं कर। भेज दे ना वो। नहीं भेजन। अब आइंदा मोर घर में आबे ना, मोर से बुरा कोई नहीं होय, बता दे। हाँ? आना। ले जा। ये डोकरी बड़ डेंजर हे यार। ये दे, नहीं भेजतिस ते मत भेजतिस। फेर मारतिस काबर? जा तो मोर ददा ल जाके बताहूँ। मारपीट के भेज दिस कहिके। ए, ये ददा, ए ददा गा। अरे कहाँ हस वो? काय सियान? तैयारी कर, आरती के बेटा आ गे, आवाज देथे टूरा। ए, बैठो। बैठो आगे। हाँ, हाँ। आरती ला, आरती सजाओ, सजाओ, सजाओ। बैठू, कस रे, बहू हा विदा होय के रोइस होही, त ओकर दुख में तहूँ अभी तक ले रोतेच हस रे। तोर आँखी बंद नहीं होत हे, पहले रे, ओहो, भारी कर ले हे। त बहू कहाँ हे रे? कोठा में हावे। कोठा में हावे, कहीं वो गरू गाय कोठा में बांधे हे। बेटा, बहू हा लक्ष्मी होथे रे, वो हा घर के लक्ष्मी, ओला घर डहर लाबे, तब दे तोर माँ आरती उतारही। आय? त ते तो बहू लाय ल गे रहे रे। वो तो मोर सास नी भेजन के बदाबद मार दिस मोला। तोला तोर सास मार दिस? हाँ। अउ बिना बहू धरे ते अइसने जुच्छा गेस रे। तो मैं केहेंव गा, सुदासन लेवा लाव कहिके, अभी ओकर उम्र नहीं होय कहिके बदाबद मार दिस। देखत हस सब तोर बेटा के हिम्मत ला वो। अउ ते मार खा के आ गे। ओला चुंदिया के नहीं मारते का? काय चुंदिया हवं? ओकर तो चुंदी नान नान रहिस हे। हाँ, न सही चुंदिया देते का रे? वो तो बने गम गम ले रहतिस ते कभी आग फेंक देते हो। हाँ, पर हाँ, हाँ। त कस रे? वो हा तोर सास हा तोला मार दिस तहन ते मार खा के आ गेस रे। अउ गांव के का झन टूरा मन हा तोर संग बजनी बाजथे, त काकरो गोड़ ला मुरकेटथस, काकरो हाथ ला मुरकेटथस, अउ वो हा मार खा के आ गेस। एक काम कर, ते घर में रह, मैं जात हूँ तोर सास। ते मत जा। अरे वो तो मारिस ते मारिस काबर, मैं वहां जाके फैसला करहूँ रे। मत जा ते। काबर? एक काम कर। कैसे? दाई, दाई। एक काम करबो। कैसे? हाँ। दादा, हाँ। ते धर टंगिया। अरे? दाई, दाई, हाँ। ते धर सब्बल। मैं धरत हूँ बसरा। कैसे करबो रे? चल मोर सास के मुड़ी छोलबो। तहन बेरला थाना में लेके अंदर करवाबे। कैसे हो जाएगा? वाह, कैसे हो जाएगा? हाफ मर्डर के का कोशिश करे कहिके सब तीनों झन ला अंदर कर दिही बेटा। हाँ, तो ऐसा काम नहीं बने का। हाँ, त? त कैसनो करके तोर अक्कल मानबो, धारे धार बोहा जाबो। त कैसे करबो दाई? मैं जात हूँ, सोड़ जाहूँ।